amazing. घूमना घूमना ओ दादू घूमना घूम चल के हाल दो दे घूमना ओ फ्रेंड बोलिया घूमना तो जान करती है चले तू घूमा तो जा बाप रे रोज घूमना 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 वैसे सुनते जाएगा तो नहीं तो की करबो जो जब घूमे जगह से घूमना जगह ले घूमना ले घूमना ओए चले अने घूमेबो हवे घूमना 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 कुछ करी घूमना बे हां ये ध्यान से पर जीने बे साला बे या की करे की ध्यान करे तो ध्यान बे ए नंगई सना हां रे घूमा रे घूम जाओ अबे ध्यान साथ घूमते जा पाजी बे घूमना सा देखी हो रे फुंकी से मार ला बापरे पे दे साला जो बंद हो छे पारा जाए ना अरे ये के हो बे बे साला कान भजन दिस मैं भानु को छोड़ के नहीं दे सकता हवा दिसी बे के सुलझे की बात कर बे रे चला मार साला का मार मार साला का मार मार साला का चट्टी साला बे ओके बस ना घूमना चाहिए आज का तो मजा देखा चाहिए साला का घूमना खाली हमें सुसुरी क्या भाई ये साला कर ले साला ये साला भट्टी वाला ना बुका चूरा देखती ना तो क्या आज के घूमना चाहिए आधे रात की मजा देखा वो প্রত্যেক দিন সালা ঘুমাচ্ছে বিকালে চার উঠে না খালি সালা থেকে কিছু বলে রে কে বে হট क्या बे साला छोड़ा ली साला এইবার কাম ছেড়ে এবার ধরা বলে এবার মেরে দিব সালা আমাকে কালকে জ্বলাইছিল আজকে আমি ওদেরকে জ্বলাবো क्या दे बोला क्या दे सुनी दिले खाने बा क्या सुरसुरी दिले আমাকে ওটা সুরসুরি দিলে আমাকে ধরে নিলে এখানে বে দাঁড়া এবার ঘুমাবো না ঘুমাবার নাটক করতে বাহানা করি ঘুমিয়ে বাহানা করে চোখ বুঝে ঘুমিয়ে আগে বাহানা করি তা আমি ওটা কানে সুরসুরি দিব আজকে সালা কাল কি আমাকে জ্বলা হলো সুরসুরি मैं उठते चल दे इधर चल दे भाई खाना बच्चा भाई यार छोड़ ना भाई खाना बच्चा भाई खाना बच्चा चल भाई चल दे चुप चुप बे तो के আমরা ক্ষমা করব তুই আমার তুই আমার হারাম করে দিছিস বল তুই যে আমার কাছে পরশু থেকে করছিস তাহলে এটা কি ব্যাপার হলো